मम्मी जी भर सामान बनी सस्ताइल बा। भर सामान ए जे चूल्हा में के रही। कइले रहली से का कर कइले रहली हे भगवान देखो भोले बाबा और दिन आइल बा। रौरा कृपा बनाई रखम हमनी पे सब कोई पे घर बन सब कोई गांव नगरिया सब कोई के भला करबे भोले बाबा। हम तो शिव गुरु के गंगा में नहइले बानी हो। हम तो शिव गुरु के गंगा में नहइले बानी हो। अपना गुरु जी से दिलावा लगइले बानी हो। अपना गुरु जी से दिलावा लगइले बानी हो। हम तो शिव गुरु के गंगा में नहइले बानी हो। हम तो शिव गुरु गंगा में नहइले बानी। हेजलो अपना गुरु जी के दिलों में बसइले बानी हो। अपना गुरु जी के दिलवा में बसले बानी हो। हमारा घरवा के मालिकवा हमर भसुर हवे हो। हमारा घरवा के मालिकवा हमर भसुर हवे हो। हमारा दिलवा के मालिकवा से। अरे मैं कहाँ पे भौजी रे? अरे वो कनी ले तोरा का काम बउए जब पूजा पाठ में ओकन के मने नहीं खेलागे के अरे राक्षस का ये समाई गुरु रही दूगो भौजाइयो देला तो ऐसन देला राछा छीन कि बुझाते नहीं के घर में का हो कि का ना आए। इहे घरवा में एगो हमनी के माई बेटी बन जा कितना भक्ति भाव से रहत रही जाए। एगो हमर भाइयो रहे कितना रह पूजा करत रहे लेकिन भौजाई के आवते कहीं कि एक शिव गुरु भईवा हमर राछे हो गइल। रौरे इंसाफ करी तो शिव गुरु के गलती बउए त काहे इहे ना जोन करिहन तन सही कर जोन करलन तन गलती करलन। के पूजा पाठ ना सुहाला हमनी के करत हई जानू चल हमनी के तो कह शिव गुरु से गोहार लगावा कुंकरा मानवा दिया में ढूकस आ ढूक के पूजा पाठ में तन ध्यान लगाव से। ठीक है बा शिव गुरु असही लगा दिहन जले उनका के ना पूजबू नु तले असही इथी बरसा दिहन का कही हमरा तो बुझाते नहीं खे। सुन ना बुचिया कहनी है नु कि अब बतिया ना लेके आइला है से लेके आओ कल हमरा भूखे के बा सोमारी ठीक बा। हां कल भूखे के बा ते भूखबे त हम ना भूखम हम तो हर महीना में भूखी ना तू भूखबे करे त कल हमरो भूखे के बा त कल त तू करबे ना करबी। अरे जो कपड़वा ले ले से मारे कल का पहनब रे? अते या जे बेदा बानू कहे ओकतल समझा के ले देम तू ना तू खाली बेरा बा खाली करत रहेली से तो का करी जाके ले ले काय अभी ये जो लेके आओ देख ल ये बतिए जान तई के कह के जो अभी ये हे जे पूजा करे आइल भी तो अभी जाई कपड़ा लेवे खातिर ना रे किस बरला चल पूजा कर ले शिव गुरु के गीत गाओ दो गीत गाओ तो गीत गाओ हमरा भजन भाव में रहे के बढ़िया से। भोरे भोरे गौरा देखली सपनावा भोरे भोरे गौरा देखली सपनावा भोरे भोरे सपना में देखली कि शिवाजी के जकावा आ सपना में देखली कि शिव गुरु के गाटावा गौरा देखली सपनावा भोरे भोरे गौरा देखली सपनावा भोरे सपना में देखली कि गंगा जी के धारावा आ सपना में देखली कि गंगा जी के धारावा कनवा में सोमे कनवा कुंडलवा कनवा में सोबे बैठैल हूं माने सामान ना आई घरे के का लेवे के बा तेल निमक लेवे के बा और बैठ जत नीचे माई बेटी के का करत अच्छे मन चढ़ल बा सावन चढ़ल बा शंकर जी प्रगट हो जतन चिलैला से ना जी। देखो हम शिव गुरु के बारे में कुछ मत कह ठीक बा तन का महादेव जी के भौजाई से बड़ से अंगूरी देखा मन तो नहीं के ठीक होतन शिव गुरु आय ठीक होतन कि 12 बजे तक सुत रहत जा का है ई ना का सुतेलन ई नहीं जानत का इस सुततन हो तभी जिंदे ना रह तू ठीक बनू भक्ति वाला बात मत कह लइकन के हमरा स्कूले जाए के बा बुझाई ले लेके आवत तेल निमक मैगी ले ले उनके टिफिन बना के काहे जाके भैया से कहौ ना ले कहियो ने चीज त इज्जत ना हाथ धोआ के देह चोरी लेखा आ मार बुझा के महादेव जी और ना प्रगट होइलन की कप चुपचाप रह मने कुछ आई के बोलो कपार पर कच कच कल जरूरी रहला ये हमनी के घर में राशन भी ये घर में राशन भी रे माई
जल्दी से मन करता नु कि एकरा पाछे नु मन करता हम भाग जे हिमालय पर्वत पर ओइ जे अपन भक्ति भाव करती। कहाँ भाग के जेबे? हिमालय पर्वत पर कहाँ शिव भाग के गुरु जेबे फिरे रे? का ये शिव गुरु ऐसन कलाबिन भौ जाई देला हमरा के। चल गोड़ लाग ले, चल गोड़ लाग के चल। ऐसी गुरुआ बोले तो कन के मतिया बुधिया लड़काई। हे भगवान का दिनवा क्वेश्चन करतावन आ काजनी कनेवा का करती है एकदम एकरो अपना मन से तो बुझाइते नहीं खे। आय कनेवा का करतइस रे? हाँ सुनात नहीं खे। सुनात तो बइये बा। आ का करत रहली ओनी माई बेटी का प्रवचन कइले ऐसन? देखते बानी हैं? बुझाता ना कि सवेरे उठ के अपने जाग के आ महादेव के जगावतई जा। देह पक मोइल नहीं खानु साफ हो खत बढ़िया से। अब महादेव देखो मन चंगा त कठौती में गंगा, मन साफ क के रखल जाला त दुनिया दौरी। भगवान का कहे न मन में हतना पाप ले ले पतो के कुहुकावा तड़ी एने के ओने चलतड़ी बात बतियावत आ का महादेव कहे के भक्ति में महादेव लागल जी के तो बिना खइले रह जा। उहे कोन आखिर काहे बनैले बाड़न? ना बनैले रहतन। अजी दीदी कहो ओने एक पोखरा बिछाता जी सुननी है कहां में हाला कइले रहन जा गलिया में तो कह बेटे के लेके आवेला ही नहीं किसन कल बिनियानो एथी करत पूजा न करतइसन गार्डन देवेला बूढ़ को कनी पागल उगल नानु हई। देख भीख भ पहले खा लेवे के ओकरा बाद नहा के आ जय शिव करे लगे के में का लागल बा। टोला में कहत है जाके 15 दिन अन्हारवा में खाए के बा यानी कि नहीं फेर लगइले बाड़ी सन कि नहीं के खाए के मन तबे से हमरे एथी भइल बा कि कब ए कोई करे बा सस्ता कहते हमरा कहिए से मछली खाए के मन करत रहे। छरियन त पोखरा बिछाता त में से एथी हाँ, निकली ना तो उहे हम कहते नहीं खाए के मन करत एगो ही जान रहे। तनी दीदी ताजा ताजा के बातें अलग रहेला एगो हाँ तब का पोखरा में के मछली के बात अलग बाटे। एगो नतिया दे देवे लसन बर्फ कजन कहिया के मरल जियल मछरी मय धके आव तवन तोरा कहीं नहीं का से ठीक है बाटे कहीं लिया कहत नहीं बेटवा से यहाँ का माना थोड़ी करम यहाँ के तो अपने खाई नहीं यहाँ के तो और रोज चाहिए देखी ना आई 10 और में दादा। कैसे करे लगी ना 10 हाँ, दिन में तब का आई तो एक हाँ, हो महीना करनी बा। कुछ एक महीना तो खाइल जीभ मानी जी ना हो करने हाँ, वाली एक हम महीना मानी। अच्छा ई बतावा हमरा ये ना समझ में आवेला और दिनिया आदमिया ना खालन ठीक बा आ एक महीना भर सवानवा ना खइयन तब पवित्र हो जाई। हां हां ढेर पवित्र आय? हो जियन महादेव महादेव भी हो जी जाई हां आदमी ढेर महादेव जी ध्यान दे दी हम मार जाने यही का चलते। अच्छा दे कहां बन बेटा हुआ घरे किचन कहां गोल बड़ा न इतन बुझे तक पोखरे पर नहीं गोइले कहा जानी हो कोने में हम का जानता नहीं कहन न त सड़ दे मसाला पीस दे दीदी आ ओनी ईटा का चूल्हा बना लिए बना के ओनी खा लिए ना खसन ना खसन हां तब का जानी। खाए वाला अच्छा, आदमी करे खइया नहीं हो। फल बजे जाते अच्छा सुन ना देखो तनी हम दुवरिया पर बेटुआ के ठीक नु हम बोलवा तनी देखि हमार बतिया मसाला ना छट सुने पीस लन दिहे। लहसुन छिला तनी मान हाँ, जी हाँ लहसुन सब छील दे ऐसे कैसे ना मन रोरा कह के देखी ना करे त एकदम बिरदंग लगा दे बस सोजी है जे खइला के ना आदमी बाजी हाँ। गहना गुरिया मांगता नहीं कोनो हमें आई जाना ये गुरिया, दादा त पेटा एगो में ना आदमी के किले खाई के हन नाते आ जकरा खाए के होय त खाई हन जकरा ना खाए के होय त ना खाई। अब ये त सावनी में त ए मुर्गा मछली सस्ताइल बरे कनिया में का भरसवन खोलती जाना त तन देख तब में का महंगा जला त लेवेली जनु आधा किलो में सब कोई खाओ हां जय दीदी पटनिया पर से लहसुन उतार तनी हम जाई उतारे एगो आ सुन ना हाँ खड़े दीदी। खड़े का को लहसुन डाल दी है ठीक बा। मछली में उतना मजा ना आवेला मुर्गा में मजा देवेला लहसुन के पोल आ जतनी हो बेटवा से कहे ए सुरेश चाचा अरे तारा खेतवा में पानी हो गइल बा हो जा मर्द जाके बाना मोहानी ई त मर्द खालसा घरे पर रहेले बिना मतलब के जइहे ना कहे के हमार ना पटैले है जी बाबू जी सुनी का हो हे जाए के बैठल बाड़ू अरे ऐसे ही बैठल बनी रौरे तासरा देखत रहनी का हो गइल कहत है ना कि देखा ना हुआ तो भूला गई पोखरा माराता। हौ का ना बालचटवा बिछाइल बा हां हम जानता नहीं हाँ तो जाए ना तनी मछली लेके आई 2 छोट किलो की छोट से की मछली बना देबू लोग आ छोट छोट की मछली है सन हां की जाने बड़की आइल बा त जानता हूं पहिले ही से छोट की मछली भी धोने में निक ना लगी बड़ा के पियसी डलाइला कि बंगुरी डलाइला का डलाइल रहे ओकरा में पियासी बंगुरी डलल ना रह जा वही में फरहा आइल बैसो बड़कियो बड़की 2200 बाकी कमे 2200 बड़की मछरी देत नहीं के देखने छोटकी पे त मार मार भइलो गरैया आउ का कहली ना तो सुने ना पियासी लेके आई बबुआ जी
पियसिया लेके आई ना बड़ी दिन से खाए के मन करत रहे एकदम में। तो कनेवा बतैला सिया कनेवा के से कोई कहले होई तो उहे कनेवा बतैला से तो कहत ना कि दीदी जी रहुए कहीं हुआ से ना लेके आवे खातिर। तो हम एक कहनी के ठीक है बाटे हमरो तू निश्चिंत रह हम कह देता नहीं यहाँ से। पियसियो बाई से जान लो बाकी पियसिया खाए के मन ना करे हमरा तेलौ सो जाई ना भगनी मुअल में एथी होकेला तेलौ छोकेला हां जियत में नहीं त उहे लेके आ जाई ना 2 किलो चाहिए ना। मन तो करते बा हमरो खाए के बाकी घरवा एगो बाई से शिव गुरु हमरा खीस भरता काशी गुरु कहलन के मुर्गा मछली आदमी ना खा। हमरा तो मन करता कोनी के चलते अलगे घरे बना लिया कति बनावल हटुए ई बताई ना तनी ना बनावल रही दुनिया भर के हमनी के अकेले खइती जा तब एकरा में गलती कहती जा। सुना तारा से कहता नहीं 2 किलो ना हम 3 किलो लेके आई बाकी 1 किलो तार के हमरा के चुप्पे दे दी ओकरो से मत कहियो केकरा से कनेवा से हां कनेवा का तह बनावे के बाटे त बनाए बते 1 किलो हमरा के चोरा के दी दारू पिए खातिर बहरी ले जाई। अच्छा दरुया पी के बता ना जन्नी का मौगी तो जानी हमरा के पहले तू अच्छा चलो ठीक है पक्का देबू न तो पहले बता। हां तो लाई धरा लाठी है ले जा घरे हम जाता नहीं करो घर वाले जाके धो दिया का करू मार करी है हिले मार तो कइली मनी खुटा बहान के मार कइले बहुत लेके आवत नहीं ठीक बा। ठीक है मसाला पीसल होत नहीं तेज पीसल ना तो संगतिया शिकायत कर कनेवा कह देले बानी कि लहसुन छील क किलो के कहलू है हैं क किलो तो 2 किलो को कहले रहनी से बढ़ा के 3 किलो के तो रौरा के तरह सब नहीं खाए के का है हनु अजी रवा तो भल बानी कते को पेट बा 1 किलो छानल खाई में रसों में खाई। अरे 1 किलो में रमेशा बा नीला बा शर्मा जी बा हम बानी 4 आदमी तन 4 को पीस भेटाई। हां आज जाई ले आई कोनी से 200 रुपया मांग ले 10 चिकना हम लेवत नहीं। हां ठीक है बाटे हां तो जाई आ लांती सड़ मानी ठीक नु आ कनेवा से जतन लहसुन सुन से ती करके मिक्सर में पिसवा देतनी मछली मसाला ले ले कौन से मिलता पेस्ट वाला मछली मसाला बा ना उ सब ना घरे के सिली पर के पीसल चाहे मिक्सी में सब के पीसल उ बात अलग बाटे काहे कनेवा के मिक्सी नहीं के सुनो पहले रासा में के 2 गो मुड़ा हम बड़े ले में हमरा के ध दिया लोग मुड़ा मत तारा लोग ली ए भगवान ई बेटावा लइला नहीं है फरमाइशी पे फरमाइशी मार हां तो मुड़ा खा लू ऐसे कहता नहीं तारा से बाची तब ना हमरा भेटाई। हम का खाई ना मुड़ा पछी एगो दिल पीस खाई ना तो सब तो तू ही खा लू तो हम का ची खाई आई ओय में से दे में कहा गो जाई मुड़ा हमर मत खे जाता नहीं लेके आवत ठीक बा ठीक बाटे हाई लठिया ले जाके ध दियो ठीक बाटे इहो बेटावा के बाड़ा बुझाला ना उधो बुझाला ना माधो बुझाला ही हैं आ चल हो छोड़ा हटावा मछली लेके गन त ठीक नु बाटे हम त भाई खूब दबा के खा ले। हां सारा माथा खराब क के ध देता हूं माने बड़की मछली ये लोग ली लोग और बड़की मछली खाए वाला बा गांव में गड़ा हमरा पैसा देता नहीं तो बहुत सारा नहीं खसो दे कहां जाता रे इधर ले अरे हर शंभो मछली हां ई कुल का करत रह भैया तार लाल चतन को नहीं खेला गो देत रे थपरवा मारब को अखिए निकल के नाचे लगी होने जा दे त माई अरे तोनी के अच्छा छबा सन त इहो में हो जाई हैं बारे तोनी को तारा शिव गुरु से डर नहीं खेला गो त कहो कि डर नहीं खेला गते हैं माने शिव गुरु काहे खातिर जन्म देले बना खाई के तू पहले ठुसत रहो त ठीक लागत रहे दूसरा के जीव मार के खइबा अब सधुआइन बन गुल बाड़ू शिव चाचा में चादो जाते शिव गुरु में रहबे तोरा ज्ञान होई है कि माछ मछली ना खाई जाला देख माई गे भगवान। सुन माई सुन देख दूसरा के जीव सब मार कोई के ना नु खाए के चाहिए सब कोई जवानिया मुहे का मुंह करेला आ बाद में ज्ञान बांटे लागेला तो हमनियो कुमार बा क लेवे दे धर ले बना धर तो ना ले जो दे दिए में ठकाइए मत ना त कह देतई है दोसा के जीव खा के इनमें पाप बटोरी रे अपना ऊपर पहले अपन जीव खात रहिस कते बोल ना घर में ना जाइए तो जान लो अरे दादा होई घर में लेने के जाके घर में का ले जेबे शंकर जी के मूर्ति में घर में ओहे में लेके जीवा मुर्गा मछली बनाए माने सवानवा में तारा खाए के सवानवा में तारा खाए के बता जाके दलानी पा करो बना के खा ठीक बा तोरे अपन बाबू तारा के लानी काय घर मन तोरे बाबू का घर बा बाबू को हमरा चल बोला जहां बिगड़ जाए न तो उठैया ते सुला घोप मारे लगी माने सवानवा में तोनी के शिव गुरु बोल जेले बना हइए तरे अभी लगले तखनी 15 दिन पहले न औरतिया के से खस्सी के मीट खात रहे ना चुप रह ले देख जब खतरा सावन आ गइल आ हमरा के भक्ति भाव में रहे द सावन के बाद में तारा कुछु खाए के बाद आदमी के मांस खाए के गोरु के मांस खाए के तू खा ते त कुकुर के खाली सावन के बाद चुप रह मुंह बंद कर बहुत सावन पूरा महल्ला में मुर्गा मछली बंद हो हमर माथा मत खराब कर सो जात रे नतिया के भैया के नुका कर दी हम बड़ हमरा से तब हमरा मुंह से गाड़ी निकलता तो ना जे कह देनु चल चल हाली से जल ढका चल चल केन कहा ना पता होगलन दीदी कह देनी जी लोकनवा लगा देनी बैठल बानी की टॉप दे होई हन आ
चप दे एकदम चूल्हा वाला जोरा को का आई आ एगो और ईंटवा धरे के बैजा कहनी हनु कि सुनी ना तैयारी में बानी एकदम धो के गब दे छानिए देवे के बा यानी को किलो ह 3 किलो हां निमन निमन पीस कटवैली बानी ना दिल पीस ले बानी तो कनी के दिलावा कहां धो देबो आ मुड़ा फरवैले नहीं किनु ना खड़े बा एकदम ना खड़े खड़े रही त नु त समझ जैती हमरा मन में थी हो सुन ना माईया उ का करतै सर तजे तजे मारत रह ना जी तजे तजे के अभी धरवई नहीं ओइ में पैसे से चलत ली अब ओ जे बेचत हुई हन जाओ जे थे कुल मछरी मार दी हन जा का अभी ना तो दिन चली चुप रह पौन एगो हाला कइले बेरे कर करा दिमाग का पता सही जर जाता सब छोरा हटावा ना कौची के काटता कौची के व्यवहार कर लागत लू कहनी छोटकी मछली औरी रही सन 22 तो मछरी आजे रहतै से गढ़ा में मैं गढ़ा भरल बा गोरैया जिए लाटे अथी या सिंघिला बा हां जान ली कहां जिए बुझाओ ओगे तो धरावते बनी लुसड़ा हाथा में धोई नाम जाता नहीं ऊपर छरिया धोबे पता अरे सुन पहले हमार बात सुन तार से कहनी है नो घरी हो याद बा ना एमएलए ना 10 गो पीस हमारा कॉल के निकाल दिए बहरी ले जाई कुल देखा तानी नु करना टंकी घर में कोई सुखी चैन से ना खाई ना पैसा देले बड़न जा ना जीव बजी चल तब हो गल तब कहछि अब त लागी गई आओ कहने बा हम भुला नु आ जाई दिन हाही के नु बनी मैंने देख ला सब कुछ फगुआ में मजाक करला सब हो जाई कर ए जाई जी रौरा नहाई ए दीदी हाथ होई हम एथी करता ना हाई ना जल्दी कार के दे हमरा कम लेके जाई रुकी ना बहरी बहरी लेके जा हाथ धोई होने लो मैं हर भाता रहने सवने द मैंने भागतै त ई जाके भातवा आल के पतिलो पे बैठ चढ़ा देवेला बाका रुकी ना दीदी रौरा त एथी भइल बनी एकदम एगो झीले निकाल हो बन्नी का झीले निकाल तो हां आगे धरावे खातिर सुखल बानू आगे धरावे खातिर काम में आई चलो जतनी हम हाथ धो दे ठीक नु हां कहीं का हाथ बैठे हुआ भागला हम दे दे छाप जान से आ जाई दिन नहाई के रहे ठीक नु ए दीदी तनी साफ कर ले तनी और सही दे देले बड़ा सन हई देखो तनी मुड़ी ओ हे माई हे शिव गुरु का हो बेटीवा आ का है शिव गुरु है का माने रौरा हवा में मुड़िया खियाव तनी आई है शिव गुरु कहे लायक ना ये जे भगवान से तनिको डर नहीं है कहां जा भगवान का कहले बड़ा अच्छा तो भगवान का कहतवन खइहा मत मुंह में माटी लेवर द डाली वदी सब डाल तो जब हंसा ना खबी जे त ना चली बनी काहे माने उ एक खा रोजी ना रे लीला ढकेला भर सवनिया मत खा त का त बड़ी पुजेरन हो जता लुजा सुनी ना हैं मम्मी जी भर सामान बनी सस्ताइल बा भर सामान ए जे चूल्हा में के रही कोनो रौरा घर में का ले जातन जा कोनो घर में लावत जा सिर हलाते पूछली से बबुआ से हमेशा तो देवला सन 180 के 140 के 30 के देला बात ये तक एकनी के का कर कइले रहली से का कर कइले रहली हे भगवान आई बा पहलवान एक और लाज कर नहीं खींच को के ए वो जे माई हम पूछा तो देही पर शिव गुरु आवतन देखिए तब ले जाई लगल पहले शिव गुरु आता उनकर नगो आ जाई तो सी गुजाओ तनी त कुल जानी के अभी बताइए दी चल ए माई देखना हम देही पर तो शिव गुरु आवतन अरे बच्चे चल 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 नहीं, बस टंकी ज्यादा नहीं करते शिव गुरु अरे तोरा के मना करिए घरे नानु जाई ए जना तो जान लेबे लइकिया के अरे घर में के लेकिन आ जाई हमनी कहा किसा नहीं कि हमनी के अपन बनाई के खाबे तोनी के 500 बनाओ से खा हां ये शिव गुरु अरे चल भगवान साफ करी। चल एकनी के नट्टी नाल बैसा घर में कुछ कहू नहीं ना अब रोज बनी बनाओ हो की त सीखा तहनी तू मातारी बेटी से होई बताओ खिलौड़िए हे महादेव आवतन महादेव आवतन एकरा पर हटे हम हाथ दे घर में जियल खाइल छोड़ा के धइले बिया दादा ई त एक आरा चलते बुझाते नहीं के घर में छोड़े के परी का माथा खराब हो गई भर दिन शिव गुरु हाउ एगो बिया बीतनी ओकरा पर शिव गुरु आवता ना कपार पर ओकरा